ॐ क्रीं महाकाल्यै नमः। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्री सुधा स्वाहा नमस्ते। नमस्कार दर्शक बंधु, जय जगन्नाथ। मुझे ज्योतिर्विद वास्तुविद डॉक्टर श्रीवत्स कड़िरत्न आज आपण स्वागत जनाऊँ एक सुंदर तथ्यभित्तिक कार्यक्रम आज सप्तांग को। आज हूँ पौष धनुमास 3 दिन डिसेम्बर 18 तारिख रही गुरुवार रही शिव उपवास बेढ़ा परिक्रमा श्री श्री महाप्रभुंर आज बसंत रंग घोड़लागि बेश देखा मिल। कृष्णपक्ष चतुर्दशी तिथि रात्र 4:59 पर्यंत रही अनुराधा नक्षत्र रही रात्र 8:07 पर्यंत। बिछा राशि चंद्रमा रही अहोरात्र 60 दंड पर्यंत रे। धृति जोग रही बिष्टिकरण रही। रविंर अंशात्मक मान जदि आम देखा 1 अंश 45 कला 39 विकला पर्यंत आज रवि गति करिଛନ୍ତି। शुभ समय दिन 7:03 मध्य सूर्योदय ठारू आपण काम शुभ कार्य करिपारिबे। दिन 10:42 12:09, दिन 2:19 4:30, रात्र 9:36 12:13। ए समय कौन शुभ कार्य आपण चाहिए करिपारिबे। ये हूँ शुभ समय बा अमृत बेला जहाँ को कहुए। चंद्रशुद्धि आज जदि आम देखा मिथुन कन्या बिछा मकर कुंभ राशि जो व्यक्ति मैंने रही से चंद्रशुद्धि। सिंह कन्या मकर राशि स्त्री मानकर घात चंद्र थिबारू सतर्क रहिबे। आज गुरुवार थिबारू तुला एवं कुंभ राशिर घातबार। राहुकाल जहाँकि अशुभ काल कौन शुभ कार्य करेई देई नथाए ता आज दिन में भोग होउचंती। दिन 1:08 रु 2:30 ए समय कौन शुभ कार्य करन्तु नाही। कालबेला एवं बारबेला गोटे समय भोग होउचंती जहाँकि दिन 2:30 रु संध्या 5:14 पर्यंत। आज बिरी द्रव्य खाआन्तु नाही। दर्शक बंधु राशि आम देखा जदि कौन पिला आज दिन में आपण परिवार नूतन कर जन्मलाभ करुँच साधारणतः परिवार भितर गोटे खुशी लहड़ी देखा मिलता है। अनुराधा नक्षत्र पिलाटी आज प्राप्त हो बिछा राशि हो जहाँकि 17/8 देवगण हो। दंतेन दंतेन हर्षिकारे नी नु आउ ने ए अक्षर में आप नामकरण करेंगे। रात्र 8:07 पर जदि कौन पिला जन्मग्रहण करुच्ची आपण परिवार में ताले 18/8 अर्थात ज्येष्ठा नक्षत्र बिछा राशि राक्षसगण हो। ନରେ ଓକାରେ ନୋ ଜ ଜି ଆଉ ଜୁ ଅକ୍ଷରରେ ଆପଣ ନାମକରଣ କରନ୍ତୁ। ଗୁରୁବାର ଥିବାରୁ ପିଲାଟି ନୀତି ନୈତିକତା ସମ୍ପନ୍ନ ହେବ। ଆଚାର ବିଚାର ବ୍ୟବହାରରେ ତାର ଶୃଙ୍ଖଳତା ପରିଲକ୍ଷିତ ହେବ, ପରିମାର୍ଜିତ ହେବ ତାର ଦିନଚର୍ଯ୍ୟା। ଆଜି ପୁଷ୍କର ଦୋଷ ନାସ୍ତି। ମେଷ ରାଶିଠାରୁ ମୀନ ରାଶି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା କ'ଣ ରହିଛି ଆଜିର ଦିନରେ ରାଶିଫଳ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆଜି ହେଉଛି ମେଷ ରାଶିରେ ମାନସିକ ଯନ୍ତ୍ରଣା କିଛି ପାଇପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ବୃଷ ରାଶିରେ ଧନଲାଭ ଯୋଗ ରହିଛି। ମିଥୁନ ରାଶିରେ ବନ୍ଧୁରେ ଆଗ୍ରହ ରହିଛି। କର୍କଟ ରାଶିରେ ଯଦି ଦେଖିବା ସନ୍ତାନ ଦେଇ ଆପଣ ଦୁଃଖ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି। ସିଂହ ରାଶିରେ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ କିଛି କଳହ ଲାଗିପାରେ। କନ୍ୟା ରାଶିରେ ତୀର୍ଥାଟନ ଯୋଗ ଆପଣଙ୍କର। ତୁଳା ରାଶିରେ ଚକ୍ଷୁରେ ପୀଡ଼ା, ଆଖିରେ ଯନ୍ତ୍ରଣା ଅନୁଭବ କରିବେ। ବିଛା ରାଶିରେ ଚାଷ ଜମି ଲାଭ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଧନୁ ରାଶିରେ ବ୍ୟୟ ବୃଦ୍ଧି ଯୋଗ ଆପଣଙ୍କର। ମକର ରାଶିରେ କର୍ମକୁ ନେଇ ସଫଳତା। କୁମ୍ଭ ରାଶିରେ ସହଯୋଗ ବୃଦ୍ଧି। ମୀନ ରାଶିରେ ସାମାନ୍ୟ ଲାଭ, ଯାହାକି ଆଜିର ଦିନରେ ଆମେ ଜାଣିଲେ ଚନ୍ଦ୍ରକୁଣ୍ଡଳୀ ବା ମୁନସାଇନ ଅନୁସାରେ ରାଶିଫଳ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଇଏ ଥିଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୂଚନା। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆସନ୍ତାକାଲି ଆଜିର ସପ୍ତାଙ୍ଗ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।